ए भैया लोग, हमार तो देह जियान हो गईल। अरे दूध फाट के खीर हो गईल कि दूध फाट के खीर हो गईल। ऐसन दावा देले बा डॉक्टरवा कि हमारा तो बवासीर हो गईल। हम तो बुखार के दवा लियावे गोइल रही, बाकी झोला छाप डॉक्टर ऐसन सुई दवा क दे हुए कि हमारा कुंवारे में बवासीर हो गइल बा। ए भाई हमारा तो अब उठलो बैठलो में बड़ा दिक्कत होतावे। ई झोला छाप डॉक्टर हमारा के लोला बना दिहले। कहल जाला कि डॉक्टर भगवान के रूप होले, लेकिन ये भाई लोग के ई भाई लोग तो यमराज के रूप बाणे। कब केकरा के कैसन दावा दे दी है कि उ दांत चियार दी है। ई डॉक्टर साहब के दावा खा के केतना लोग तो सुधर जाला, बाकी केतना लोग ऊपर चल जाला। ठीक से सुई लगावे के ढंग ना आवेला, बाकी बिल बनावे के बहुत बढ़िया से आवेला। जौना जगह पर ई सुई लगा दिलुनु उ जगह फूल के एकदम पुआ नियर गुलगुला हो जाई। बाकी ये गौरी बात बा ये भाई लोग, ई झोला छाप डॉक्टर भैया के पास हर रोगवे के दवा होला। का मजाल कौनो रोगी इनकरा लोग से बच के चल जाओ। ई लोग बोला बोला के लोग के दावा बीरो करे लो। ई डॉक्टर साहब भैया रोग के ना रोगिये के जड़ से खत्म कर दे लो। इनको लोग के दावा खा के भाला ना होला, बल्कि केतना लोग में भाला हो जाला। साइकिल पर दावा बांध के गांव में चौकर लगावत रहे लो, आ चिला चिला कहत रहे लो ले लो दावा बैसाख के करारे, आज नगद आ कल उधारे। हम तो इतने कहब ये भाई लोग, इनको लोग के जे दावा खाई उ अल्लाह के प्यारे हो जाई। लोग गांव में ऐसन दावा बेचे लो लागेला जैसे आदमी के ना ई मूस मारे वाला दवाई बेचता रलो। एक आदमी के तो दावा बीरो क के ऊपर भेजिए देत बाड़लो, आ फिर गांव में चक्कर लगावता रलो कि अब केकरा के भेजल जाओ। ए भैया लोग तनी सावधान रही लो, ना तो ई कुंवारे में बेकार क दिलो।